जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो कैसे चिबरा पोसत जी? तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। और आज की ब्लॉगिंग पता है, अभी तक ले ना मैं अतना रात के कभू ब्लॉगिंग स्टार्टिंग नहीं करे, मोर पहला अभी कैमरा बढ़िया है, थोड़ा देर पहले लगा करत है, ठीक नहीं आती। हाँ, मोहन को इसने लगी, तो काके अभी डबल लाइट भी जला दे। अच्छा। तो ये पहली फर्स्ट टाइम, फर्स्ट वाले ब्लॉग जाही, जो मोर 11 बजे रात के मैं अपन ब्लॉग ला। त संगवारी हो, अभी के आप मन से, मतलब नेक्स्ट ब्लॉग में आप मन से विदा ले रहे हैं और तुरंत ब्लॉग हमन स्टार्ट कर दे हन, काबर कि हमन ला करना है बैग पैकिंग। त हमन अभी जगबो रात भर, त आप मन ला भी जगाबो। ऐसे में अकेला नहीं लगे ना हम मन ला। हाँ, कैमरा रही तो ऐसा लगे कोई है, मतलब भी नहीं है। ऐसे तो हमर मोबाइल में आप मन ह बहुत झन हो, पता है। हाँ। लेकिन दिखा तो नहीं हो। अजय उहे सुन तब नींद आइस। तो संगवारी हो, हमन अभी फिलहाल शादी में जाए के तैयारी करबो। तो बाबू ह कर ले करत है मोर आवाज ला सुन के। ठंडा के समय में ना एकदम धीरे धीरे बात करे लगथे। एक बात जैसे कि एक घर है ना, तो अगर नेक्स्ट घर में भी हमन बात करबो ना, तो ओकर पास में पहुंच जाथे। तो अभी हमन करने वाला हन बैग पैकिंग, तो एकर हमन बैग ला निकाल के रखने हैं संगवारी हो। देख सकते हो, नाम ला पढ़ लो, एकदम लड़ा झगड़ा दिखा दो जल्दी जल्दी। यही वाले बैग ला लेगबो, काबर की ना ये थैला मजबूत भी है, गाड़ी में भी जाही। मत पढ़ो करके दिखाओ संगवारी हो। अब तेन ना मैं बहुत समय पकड़त हूँ, मोर हाथ पिरा गे एकदम। काबर की पोल खुल जही संगवारी हो। तो संगवारी हो, सब थैला मन ला निकालत हूँ। तीन झन आदमी हन, पर तीन ठन थैला बनही, और सबसे बड़ा थैला तो मोरे बनही। लेडीज मन के अब्बड़ लगथे ना कचर कइया मन ह। तुरंत एमन के पैंट ला धर, शर्ट ला धर, बात खत्म। अच्छा है। मैं घाघरा लेहूँ, का लेहूँ? घाघरा। देखो संगवारी हो, निकालत हे तिजोरी से खजाना। अरे वाह, ये कौन है? बड़ा वाला। ये दोनों झन पकड़ो तुमन। सुन ना, एक काम करना, ये चैन वाले है और ये बिना चैन वाले हरे। चैन वाले, वो चैन वाले मोर आवे तक नहीं। एक ठो वाले पे पकड़ लेना, जेमा तोर हो हेबे तेमा। कौन? ये वाला, ये छोटे। ये नहीं बोला था। नहीं, ये वाला भी। अरे, का का निकाला था तो वहाँ? ये सब की जरूरत नहीं है। वो बड़ड़िया निकालना, बड़ड़िया। निकाल के एकदम रुक जा। निकालना। निकाल, एकदम रुक जा। कैसे कहते हैं? चढ़ने लग जाऊंगी। चघना था जी। संगवारी हो, देखो, हाइट कम है, तेकर दिक्कत ज्यादा है गा। ले बोल तो अपन सुर में। बुद्धि कमी है गा। हाँ, तो संगवारी हो, ये वाले बैग में हमेशा हमन गाँव जाथन, तो फिर ले जाथन। मैं उतराऊँ कैसे? कूद के। तो उतराऊँ जी। बेंदरी मन जैसे कूदथे नहीं, तसने कूद। कूद गेस। कुछ ना कुछ, कुछ ना कुछ करना है तोला मोटी। अब बता, ये कति कति कपड़ा धर दे। धर दे, जेला धरना है। मैं नहीं जानू, तोर ला मैं नहीं जानू। अरे बाप रे। बता दीजिए। एक ही वाले जींस पकड़ ले, एक ही वाले जींस पकड़ ले। एक ही जींस। दो ठो जींस हो गए हैं। और एक शर्ट मन ला निकाल ना। ये शर्ट। और? और एक ठो और शर्ट निकाल। प्रेस करना है पर। करना था। चल, प्रेस करे वाला कल जोड़ करबे, रख दे रहा। हाँ, तो मैं शर्ट बस बता ना कौन कौन से ले जाबे, तेकर हिसाब से मैं एक कत्था वाले होही ना। एक ये है, हाँ, ये दे। ये वो प्रेस करना है। है ना? ये दो ठो प्रेस करना है। हमन कतना दिन तक रहिबो? 4-5 दिन। ओदे हरा वाला भी धर ले। कौन सा हरा? वो दे। का चीज? पैंट ला, पैंट। मतलब, अपना रहता है कि एक ठन पैंट ला दो दिन पहन सकते हैं। अच्छा। ठीक है। तीन पैंट, एक ठे, मतलब तीन पैंट, तीन शर्ट, ये तोरी। और कुर्ता पैजामा वगैरह। धर ना कुर्ता पैजामा जी। कौन सा था? ये दे, सब निकाल के दिखा ना। हाँ, नहीं निकाला मैं, कपड़ा नहीं बेचा खाली। देखा कौन सा है, शादी के लिए निकाल ले इसका। मोला ही दूल्हा राजा बना देवे का। ये दिखा। एला पहन लेना, अच्छा लगता है। दिखा। हाँ, एला तो पहनहूँ, ले जा। वो कहाँ रे? नीचे। पैजामा। देखा। तो कौन सा है वो पैजामा भी? तो कौन सा पैजामा, देख तो। संगवारी हो, मोर जगह कुर्ता पैजामा बहुत सारा है, बहुत सारा। तो कोई भी पैजामा काकरो साथ भी चल जाते हैं। ये नहीं है, देखिए। नहीं, वही ना। संगवारी हो, देख सकथो, अति कसन अपन साड़ी ल निकाल डरे हों। थोड़ा कन कपड़ा निकाले हों। ये देखिए साड़ी, एक, ये दो, तीन, ये अलग हो गए। ये दो दिन के लिए जाबे, इतना सा कपड़ा तो है। हल्दी के दिन ये वाला पहनूंगा मैं। और संगवारी हो, मैं एकदम चिंता में पड़ गई हूँ, मैं कौन सा साड़ी ले। जब भी ना मोर बहुत प्रॉब्लम होथे, मैं जब भी कहीं भी जाने वाला रहूँ, मैं कौन सा साड़ी पहनूँ, कौन सा साड़ी लेगों, मैं एकदम चिंता में पड़ जाता हूँ, काबर कि समझ नहीं आय धरे कौन सा साड़ी लेगों करके। अब इतना सारा साड़ी है, मैं डिसाइड नहीं कर पाता कि कते साड़ी लेगों करके, पर निकालूँ, इतना सारा है, अब कते लेहूँ, ये समझ नहीं आते, फाइनल होय नहीं है मोर। अब टाइम है, कैसे? अरे, एक तो साड़ी है मोर पास, देखा। साड़ी तो बहुत है, बोल। इदे वाला, इदे वाला। ये साड़ी देखे हस? वो साड़ी पहन डरे हस के बोल। नहीं पहने हूँ। तो जामनी नहीं पहने क्या? तो जामनी कलर वाले। तो जामनी। ये ना, ये तो अच्छा नरम लगता है। मस्त लगता है, एकदम मस्त हल्का। देख भाई, तो इतना सारा साड़ी कुढ़ाई ड्रेस पहले से। और ते मत निकाल वहां से। ले जाना मोला है। कैसे करो, निकालो। ले जाना मोला है। अब ते काबर निकाला जावत हे जी? मोला मना करेस ना। मोला मया करबे इसको। मना के हूँ, मया नहीं के हूँ। अच्छा बोलत हस। पहले काम, साड़ी काम। तो संगवारी हो, रात के करेक्ट 11:30 हो गए। काय के जी? अभी तोला कौन सा साड़ी काम है सबसे पहले? मोला सबसे पहली ना, अब मड़वा के दिन है। पहन के कौन सा जाबे तें? पहन के? हाँ। पहन के कौन सा जाऊँ? इही जाऊँ का, इही ला? सॉफ्ट वाले ना। हाँ? नहीं, चल, पहन के जाए बर कहीं कुछ दूसरा देख लूँ, नहीं ते। नहीं, यही में से देख लो। यही में से? तो इही ल पहनूँ, इही ला। 3 दिन के लिए जाबे तो साड़ी ते आज को लेगा। नहीं पता कैसे कैसे पहनूँ, मौसम सुन ना, देख, ये है ना मेहंदी बर ए। मेहंदी के लिए अलग। मेहंदी के लिए ग्रीन। ऐसे तो शादी में तो कई प्रकार का रसम हो। तो बोलिस हे ना, मेहंदी में अलग पहनबो बोलिस हे। मेहंदी में अलग, हल्दी में अलग, हल्दी है। भांवर में अलग, भांवर में अलग, पार्टी में अलग, पार्टी में अलग। अउ का बोलथे, चुरमाटी जाबे तेन अलग, अलग। खनबे तेन अलग। माटी खनबे ना तो ओकरो अलग से ले लेबे। हाँ, ठीक है ना। रख लेबे। हाँ। फिर ठोकना तो ले। सुन ना, एला ना, एला अलग कर दे, एला मैं ऊपर में पहनहूँ, मतलब। हाँ। ऊपर में सब। ये मन नीचे में डाल, ये मन नीचे में डाल ना जी, ये मन नीचे में डाल। एला नीचे एकदम चुरमुरा गेला तो ही कर दे। प्रेस नहीं हो, इसने साड़ी हो। ऐसा वो सब सेटिंग है ना। और एक पेटीकोट। सुन, एक ही क्या? संगवारी हो, मोला बैग पैकिंग करे बर नहीं आए ना, ओकर वजह से मोर पति देव ला बोलत हूँ, काबर कि ये सबसे अच्छा ना बैग पैकिंग करथे, एकदम जबरदस्त, और हर सामान एकदम परफेक्ट रूप से बैठ जाथे। और मैं करथों एकदम चोरो पोरो हो जाथे, तेके कारण बेचारा ला बोलत हूँ, ते कर दे जी, इसे कि मैं सबो सामान निकाल के दे दूँ बोलत हूँ। चल बता, ओके। ओकर बाद, हाँ, यही साड़ी, रेड साड़ी डाल दे। 11 बज के 10 मिनट हो गए पैकिंग करत ले, 11 बजे पैकिंग करत ले। ये कुछ मेकअप के सामान एती अलग हो गए, अतना कन चूड़ी डब्बा अलग हो गए। और चूड़ी डब्बा होए के बाद भी ये मोर कंगन के सेट, एला अलग अलग लेगत हूँ। एती जुड़ा उड़ा कर बनाए लगी बिंदिया वगैरह, एकर अलग। पति देव थर्रा के बेचारा अपन बैग पैकिंग ला अपन मैं करूँ भैया, ते करत रह करके बेचारा अपन बैग पैकिंग करे चल दिस। कैसे? है जी, थर्राइस ना जी। भाई के मैं नी करों कि कंझा गे रहिस बेचारा ह। अरे हो, मोर बहिनी के ओकर शादी के जोरन के लिए ना ये वाले साड़ी ला खरीदे हों, है ना, गोल्डन कलर के हे और ये कत्था के बॉर्डर हे, जैसे ये सेम दिखत हे कैटलॉग में, पूरा सेम टू सेम टू वैसने साड़ी हे। ये देखो, ये कत्था हे ना, ये देखो, ये कत्था, ये इसने आही ओकर पल्लू में, और ये पूरा साड़ी के बॉर्डर में रही। आप मन बताहू कैसे लगत हे। ओकर जोरन के लिए खरीदे हों, वो गोरी हे ना, तो फिर अच्छा लगही कत्था अउ गोल्डन में, ओला बहुत जचही करके यही वाले खरीदे हन। और ये कुछ सिंगार के सामान वगैरह मोर बहिनी के लिए, सिंगार के सामान देना चाहिए बोलथे, तो कैसे जी? तो जोरन में लगबेच करही। हाँ, जोरन में लगबेच करथे। ये तो लिपस्टिक ला काबर फेंकना हे का? वो सुखा गे बोलेस ना, तो फेंक देंव। सूखा हे, गिल्ला हे। हाँ, गीला है। हाँ? इतना ज्यादा नहीं सूखा है। तो रखना है का? रख ले भाई, पैसा बच जाही। दे। तो चल, ले जी, ये तो डाल दे। यार, इतना फुल कर देते हैं तो एक एला अलग झिल्ली में रख दे। ये फाइनली 12:30 बजे रात के अभी होइस हे पूरा तरीका से बैग पैकिंग हमर मन के। तीन झन आदमी और तीन ठन बैग पैकिंग होए हमर मन के। नींद भी बहुत ज़्यादा लगत हे आज, इतना ज़्यादा थक गए हन, है ना। और ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखत हों, और आगे आप मन ला नेक्स्ट ब्लॉग बहुत ही अच्छा अच्छा देखे बर मिलही संगवारी, काबर कि घर में शादी होही मोर बहिनी के, है ना, तो बहुत ही अच्छा लगही। तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करू। ये वीडियो यहीं तक हे संगवारी हो, ठीक है, फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।